संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम। मोर झन संगवारी ही कहत हे कि हम अपन जीवन ला नइ बदल सकत हन गुरु जी, हम बहुत चाहत हन हम बदल लिही कहिके, पर बदल नइ सकत हन, का करे जाए? तो देख संगी, यदि तैं चाहबे तो नइ होहय, ये वाला तो बाते नइ हो सके। तोर चाह में ही कहीं कोई खोट होहय, तोर चाह में ही कहीं कोई कमी होहय, तोर चाह जेन चाहत हस ना, ओकर भीतरी में कहीं कोई कमजोरी दबे होहय। पूरा मन से नइ चाहत होबे, पूरा हृदय से नइ चाहत होबे अउ पूरा दिलो दिमाग से नइ चाहत होबे। तो ओमा होथे का, उपरौती उपरौती चाहे में हम कभी बदल नइ सकन। जैसे मोर 12 बजे तक सुते के आदत हे गा दिन के, तो मैं ह यदि चाहूँ कि मैं सुबह उठिहौं कहिके, काहे नइ उठे सकिहौं भाई? अपन दिनचर्या ला ठीक करे पड़ही। जे रात के मैं 2 बजे सुतत हूँ, तेला 10 बजे सुतिहौं, तो कैसे नइ उठिहौं सुबह? मैं रात के 9 बजे सुत जाहूँ, तो कैसे नइ जागिहौं मैं सुबह? भाई, नींद के जरूरत हे 6 घंटा से 8 घंटा का, तो ये का समझे ल पड़थे। अब हम एक तरफा बदल दे चाहत हन कि मैं हर घिनघिनो रहूँ अउ अच्छो बन जाऊँ, मैं कभो भगवान के नामो मत लौं अउ भक्त बन जाऊँ, मैं कभो मेहनतो मत करौं अउ पूंजी पलपलाए लागय, मैं कभो पढ़ाइयो मत करौं अउ टापो आ जाऊँ। तो ये जेन उल्टा पुल्टा जेन हमर चाह होथे ना संगी, ओकरे कारण हम नइ बदल सकन, बिल्कुल नइ बदल सकन। तो एक दिन मैं अपन गुरुजी लंग ये बात ला पूछें, ये बात ला पूछे बर मैं बड़ दुरिहा गए, बड़ पैदल यात्रा करे अउ गए, तो मोला वो कहत का हे कि तैं कुछु मत कर, तैं बदल जाबे। अच्छा, मैं कुछु मत करौं, बदल जाहौं? हाँ, तो ठीक हे भाई, मैं कुछु नइ करिहौं, बदल जाहौं। अब मैं सोचेंव, ओ लंग ले तो आ गए हौं कहिके, अब मैं सोचेंव गा, कुछु मत करो, बदल जाबे कथे। तब मैं कुछु मत करो मतलब का कुछु मत करो? अब मन म बुराई आ गे, तो मन कहिच, कुछु मत कर, तो बदल जाबे। हाँ, कुछु करे के फेर गड़बड़ होइच। तो अच्छा अउ बुरा मैं दुनों ला करना बंद कर दें। अब मन कहिच, जब कुछ नइ करबे तो का करबे? कुछ तो करे ल पड़ही। फेर कुछ करे ल पड़ही कही तो बिगड़ गे बात ह। तो फिर ये बात ला समझे म ना 20-25 साल लग गे। 20-25 साल के बाद समझ म आइच कि मैं एक अक्षर म 1 साल का बिताए, तो मोला 24 बरस लगिच अपन आप ला चेंज करे म। लेकिन मैं आखिर में ये पाया संगी कि यदि मैं 24 दिन बिता दौं, 24 तरह की जिंदगी ल सोचौं विचारौं, तो मैं 24 दिन में अपन आप ला चेंज कर सकत हूँ। कैसे गा? बिल्कुल सरल बात हे कि तैं अपन ला पहली खाली करे ले सीख। तो पहला दिन तैं यदि अपन ला खाली कर लेहे, तो दूसरा दिन फिर ये सोच कि इस पात्र म मैं का भरौं, मन म मैं का भरौं, तन म मैं का उपयोग करौं, जीवन म मैं का भरौं, हृदय म मैं का भरौं, मस्तिष्क म मैं का भरौं, एला जाने बर दूसरा दिन का बिताए ल परही। पहली दिन तो सब ला खाली कर भाई, मान हे, सम्मान हे, लाभ हे, हानि हे, जस हे, अपजस हे, तैं अच, तैं नो हच, तैं कोन अच, का अच, कैसे बरन हच, तो जीवन काहे जन्म लेहे, तैं कोन जात अच, काहे जात अच, कोन धर्म अच, काहे धर्म हे, काहे अधर्म हे, काहे नीति हे, काहे अनीति हे, काहे कुनीति हे, ये संसार का हे, संसार का नो हे, ये ब्रह्मांड का हे, ब्रह्मांड का नो हे, ये ऊर्जा अन के पदार्थ अन के सूक्ष्म अन के अंधियार अन के अंजोर अन, अटरम अन के सटरम अन के गटरम अन के कुछु अन के नो हन, शून्य अन के आकार अन के प्रकार अन के देवी ए के देवता अन के काय अन, का अन, तो जतका अन तेला छोड़ दे, छोड़ दे, सफा कर दे, है ना? कोठी ला नवा धान आथे, तो जुन्ना धान के निकालथन, तो पूरा कोठी ले साफ कर देथन गा। फेर साफे भर नइ करन, ओला बहारथन भी, झर्राथन भी, ओतके भर म हमर मन नइ माढ़य। तो जहाँ जहाँ बिला दांदर हे गा, ओला छाप मुंद देथन गा, सुखा गे, तो ओला फेर गोबरौट देथन गा। एक पइत गोबरौटेन मन नइ भरे, दू पसरिया गोबरौटथन मन नइ भरे, त तीसरिया बार गोबरौट देथन। अब गोबरौट के, अब सब कति के छेदा ह मुंदा गे, अब गोबरौट दे हे, लिप बहरा गे, चकाचक हो गे। अब नवा धान ल तहाँ भरथन संगवारी होय, है ना? तब तो वो धान ह सुग्घर रथे गा। अउ बिला दांदर के देखथन कि ये मुसवा मत कुतर दे, वो मत कर, तो जिंदगी में मा अतकेच बुता तो करना हे कि जुन्ना ला निकाल दे, जेन हे तेका बाहर कर भैया, अउ जतका बिला दांदर हो गए तेला छाप मुंद ले, अउ बढ़िया लीप लाप ले, त जिंदगी में नवा भर गा। तो पहला पाठ ए खाली कर, दूसरा पाठ ए का भरना हे तेकर निमार, छांट। अरे बेकार धान ला भर देबे, करकट ला भर देबे, तो कोठी का मतलब होइस गा? तो कोठी में सुघरे धान भरथन गा, जेन बीजहा वाला धान हे तेला गा। तो जिंदगी में कौन से तोला बीजहा ला बोना हे संगी, ओकर बारे में चिंतन कर, अउ अपन जिंदगी में वही बीजहा बीज ला फेर बो। 2 दिन के काम हो गए संगी। अब एला तैं 2 दिन में कर के, 2 बरस में कर के, 2 जनम में कर, वो तोर ऊपर हे। पर आय तो 2 दिन के काम, पहला दिन खाली करे, दूसरा दिन विचार करे कि मैं का भरना हे, और तीसरा दिन ओला भरे ले शुरू करे। अब भरे ले शुरू करे के पहली वो बीजहा ला भैया अच्छा से ओला साफ सुथरा करे ल परही, नहीं परही गा? करे ल परही न गा। ओमा के सब खलखल बदल निकाल दे, ओमा के जतका ओमा पोच हे तेका निकाल दे, ओमा के बीमारी वाला धान निकाल दे, बढ़िया कटाई छटाई कर दे। ये तीसरा दिन के काम हो गे गा। चौथा दिन का करे ल परथे? अरे ओला घाम देखा न भाई, ओला बढ़िया सुखो दे गा, एको ठो नमी मत बाँच जाए। जरा भी कहूँ पानी बचिच, जरा भी नमी बचिच, त ओ धान बीजहा हो जाए हमार खराब, ओतका कन हो जाए, औंस जाए, बेकार हो जाए। त चौथा दिन हम ओला अच्छा से घाम देखा दी। जब वो अच्छा टन टन हो जाए, टनाटन बाजे लागे, एकदम सूख जाए हमार धान हा, तो फिर आगे के बाद उपचार करे ल परथे ओमा। अब देखा, अब ये 4 दिन हो गे गा, अब ये त 4 दिन म तैं अपन ला कर के, 4 महीना म कर के, 4 बरस म कर के, 4 जनम म कर, वो तो तोर ऊपर हे भाई। अब पांचवा दिन हमका ओका उपचार करे के काम आ गे कि एमा हम कोई बीमारी सीमारी मत लग जाए, हमार बीजहा बढ़िया सुंदर रहे। वो बीजहा ला बचाए बर ओमा जेन प्रकार के लेप लगाना हे, के गोबर म सौंदना हे, के केमिकल म करना हे, के पोटास करना हे, के ओमा प्रोटीन करना हे, के एसिड करना हे, के अम्ल करना हे, का बुता ल करना हे, तो ओकर भली भांति वो बीज के उपचार कर। उपचार करके एक बार फेर सुखो, बढ़िया से सुखो दे। अब वो बीज उपचारित हो गे पांचवा दिन गा, तो छठवा दिन अब वो बीजहा ला तैं पोटली बनाओ। अउ देख भाई, सब ल एके म खमोच देबे, नाना प्रकार के बीजहा हे, तो ओ तो सब के सब फेर वो गए खेत में, जब कब बोबे तो का हो जाए वो गा, करगा हो जाए। अरे मैं बोए रहे हूँ गा दुबराज गा, ये मा तो दुबराजो दिखत हे, गुरमुटिया दिखत हे, पलटू दिखत हे, वो महमाया आ गए हे, वो छत्तीसा आ गए हे, बत्तीसा आ गए हे, दांत निपोरी आ गए हे, और गए गा पूरा जिंदगी सत्यानाश हो गए, गए मोर बीजहा गा, कुछ काम के नहीं रह गए। तो एक धान बीजहा ला एक पोटली म कर गा, दूसरा बीजहा ला दूसरा पोटली म कर गा, तीसरा बीजहा ला तीसरा पोटली म कर गा। अब ये सब पोटली ला कर दे भाई छठवा दिन, है ना। अब सातवां दिन सब पोटली के मुंह ला बांधे के पहली ओमा नीम के पत्ता डाल दे। काहे? अरे, ए नीम के जेन उपचार करही ना, त ओ हर दुनिया भर के सुरही उरही खाए ले बचाहय, है ना। गोबर, अब पोटली में बाहर से गोबरो के लपेट दे भाई, हाँ, गोबर से लपेट दे ओला, गोमूत्र से और गोबर का सान के बढ़िया ओला लपेट दे, त ओ पोटली ह खराब नहीं होवय। अउ अंदर म नीम के डारा ल डार दे। नीम माने का? चिंतन, विचार। अपन चिंतन और विचार का अतका सुघर कर कि ओमा कोई प्रकार के मक्खी, गंदगी और बीमारी सीमारी हारी मत रहे, बिल्कुल जतिया मत रहे, एक जतिया रहे भाई। अब हमार जेन धान हे, बीजहा हे, वो एक जतिया बन गे। तो विचार का उसने छांट काट और एक जतिया विचार का एक बक्सा बनाओ। जिंदगी में तोला का कर, तेला समझ हो बात ला। अब संगी, जब तैं हर छठवां सातवां दिन हो गे, अब तैं ओमा नीम के कर डरे, पोटली बांध डरे, है ना, तो विचार चिंता ला, अब ओला तैं भाई कोठी में धर। अब ऐसे कोठी में धर, जेन कोठी में धरे के बाद हवा पानी दुनियादारी मत होकर रखवारी जखवारी लगही। तो ये जिंदगी के भीतर चिंतन, अंतः चेतना बोलथन संगी। अवचेतन मन के कोठी होथे, वो अवचेतन मन के वो कोठी म बीजहा ला तैं धर दे। अब तोला अलग से खेती खार म बोए के जरूरत नहीं पड़े। ये भगवान के एक चमत्कारिक खेती है। कैसे? वो अवचेतन मन म जब तैं बीजहा ला, जेन जेन बीजहा ला तैं बढ़िया भर देहे, अब वो अवचेतन मन का करथे, ओकर अनुरूप मौसम बनाथे, ओकर अनुरूप खेत खार लाथे, ओकर अनुरूप जिंदगी ले शुरू करथे धीरे धीरे करके। त अब तैं सातवां दिन से अवचेतन मन के ध्यान लगाए लागे, अउ जैसना तैं बीजहा हे, तेकर हिसाब से अपन खेती खार, अपन जिंदगी के जेन बोवाई हे, उर्वरस करे लागे गा अपन। ऐसे नहीं गा, मोर जिंदगी बंजर हे गा, मैं एमा दुबराज धान बोना चाहत हूँ गा, तो फिर अपन जिंदगी ला खूब जोते ल परही संगी, खूब जोते ल परही, कई बांव जोते ल परही, पानी भर के सरोए ल परही। ये सब दुख तकलीफ, जतका प्रकार के कष्ट हे, जतका प्रकार के विघ्न बाधा हे, वो सब ला हंसते हुए झेले ल परही। जब ये आठवां दिन तक तो ये कर लेहे ना, अब नौवां दिन से सिर्फ तोला इंतजार करना है। का इंतजार करना है? तैं निमित्त कर्म कर, न तोला पकड़ना है और न तोला छोड़ना है, न वो कर्म ला पकड़ना है, न वो कर्म ला छोड़ना है। अब नौवां दिन आ गे गा संगी, न ओकर परिणाम के इच्छा रखना है और न कोई परिणाम मिलिस तेकर बारे में भला बुरा सोचना है। जेन तोका मिल गे, जेन तोला मिल गे, ओला स्वीकार भाव कर ले। अब 10वां दिन आ गे गा, 10वां दिन में तैं भगवान ला धन्यवाद देहे ला सीख, ये जीव जंतु ला धन्यवाद देहे ला सीख, ये दुनिया के सब जतका तोर सहयोगी हे, ओला सबका धन्यवाद देहे ला सीख। तोर दुश्मन भी यदि आत हे, तोर लंग लगत हे, तोर दुश्मनी तोर लंग करत हे, तो उहू ल तैं धन्यवाद दे कि तोर कारण मैं जागथंव संगी, तोर कारण मैं सचेत रथंव संगी, तोर कारण मोर कान हमेशा टेड़वा रथे संगी, तोर कारण मोर आँखी खुल्ला दिखथे संगी, तोर कारण मोर मुँह ह धार बने रथे संगी, तोर कारण मोर जिंदगी में ऊर्जा आगे संगी। काहे के वो सामने में गा, ओकर लंग बलिष्ठ बनना है, तो ताकतवर बनना है, तो जतका भी बुराई दिखथे संगी, लोभ के होय, मोह के होय, छल के होय, छिद्र के होय, ओकर से तैं नफरत मत कर, तैं सजग हच, तैं ओला धन्यवाद दे कि तैं दुनिया में नहीं रहिते तो मोर परख कैसे होतिस, मैं कैसनहा हूँ तेकर जानतिस कैसे? हैं? अंधियार हे तभे तो अंजोर के कीमत हे संगी। अब सब जगह को अंजोरे अंजोर रहितिस या अंधियारे अंधियार, पतेच नहीं चलतिस। तो जेन अच्छाई और बुराई हे, दुनों ला बराबर भाव से देख। यदि तोर म सद्गुण हे, तो वो सद्गुण का अवसर पाए कब? जब वो दुर्गुण हे संसार म, तब तोका अवसर मिलिस कि हाँ, तोर म सद्गुणी हे। तब तैं अहंकार मत कर, तैं खुश हो और धन्यवाद दे कि चल भाई, मोला एक अवसर मिले हे, ये अवसर का फिर मत छोड़। 11वां दिन आगे, अवसर ला मत छोड़, अवसर का मत छोड़। जिंदगी में जेन अवसर आगे, जेन बने के अवसर आगे, भक्ति के अवसर आगे, पूंजी कमाए के अवसर आगे, जेन अवसर आथे ओका तैं काट देख ले भाई, ये अवसर का तैं यदि तैं भुनात हस। संगवारी रहे, वो सड़क में देखिस पैसा परे, अब अवसर पाए हों गा, ये पैसा तो मोरेच हे। अब पैसा ला धर लीस गा। अब अगले जगह एक संगवारी अउ आइस गा, वो पुलिस म रिपोर्ट लिखवा दे रहे गा कि मोर पैसा कोई चुरा लिस कहिके। त कथे, अच्छा, वही रास्ता म ले आत होहे कहिस। अब पुलिसो पाइस गा अवसर गा, अरे यही हे पाए गा, पैसा ल गही चोरी करे गा, अब जेल में लेके बंद कर दीस गा। तो दुनों अपन अपन अवसर ला भुना लिस संगी। तो अवसर ला भुनाए के पहली दृष्टा होना जरूरी हे कि अवसर का तोका भुनाना चाही कि ये ह तोर कुअवसर हे कि तोर सुअवसर हे, एका तोका देखे ल परही। तो अपन 12वां 13वां दिन म पहुंच गए, दृष्टि ला साफ साफ कर, अपन विचार का साफ साफ देख कि फोकट म पात हच तो वो तोर लिए जहर हे कि तोर लिए वह महुरा हे कि तोर लिए अमृत हे, ये बात ला समझ ले पहली। बिना सोचे विचारे कोई चीज ला ग्रहण मत कर, कोई चीज ला धर मत। फोकट में मिलत हे तभो ले मत धर, बिसाव मिलत हे तभो ले मत धर। वो बारे में, वो बाबत ला सोच विचार के तोर जिंदगी में का एकर असर होवय, है ना? तो दृष्टि परिपाक हो गे गा। अब संगी संगवारी, अब जब तोको दृष्टि मिल गए, तोको समझ मिल गए, तोको सोच मिल गए, तोर बीजहा सही हावय, तोर करम सही हावय, ते देखत सही हावच, ते करत सही हावच, त 20वां दिन तय पहुंच गए संगी कामा के ओ जगह म पहुंच गए, जेन जगह म तय अपन बीजहा ला तय दोबारा देख, कहीं कुछ अउ मुसवा उसवा बिला बांदर तो नहीं कर डारे हे, कहीं कोई जगह ले भोंगटू तो नहीं हो गए हे, कहीं बोरा म कोई दिमक उमक तो नहीं लग गए हे, कहीं कोई अंदरे अंदर कोई किरवा तो नहीं बन गए हे, कहीं सुरही तो नहीं फोकलत हे। अब दोबारा तोका अपन बीजहा ला झांके ताके के काम हे। तो ओला कथन हम भगवान के भजन करना, संगति करना, उपासना करना, आराधना करना, अपन जीवन का समर्पण के लिए ओकर समीप बैठना। अब हम भगवान के जेन वैद्य हे, हमार ये विराट वैद्य हे, ओकर संग म बइठ के हम जरा अपन आँखी का देखवाई। कहीं मोर आँखी म चालीसा तो नहीं लग गए हे, कहीं मोर आँखी म मोतियाबिंद तो नहीं हे, कहीं मोर आँखी ह कलरलेस तो नहीं हे, कहीं मोर आँखी म ब्लाइंडनेस तो नहीं हे, कहीं मोर आँखी ह अइसे तो नहीं हे कि हावय हरा अउ मोका दिखत हे पीला, कहीं हावय लाल अउ मोका दिखत हे करिया। मोर आँखी ठीक ठीक देखत हे कि नहीं देखत हे, जरा एकर जांच पड़ताल करे बर हमला आराधना उपासना के संग शरण म जाए ल पड़थे संगी। 21वां दिन के आत आत तक तो जिंदगी म अब वो फले ला शुरू हो गे। तो फल का चखे के पहिली ये बात ला देख ले, कहीं ये आलू बुखारा तो नो है, कहीं खाए अउ बेहोश हो गए तो, कहीं ये खाए अउ तो जीवन म आफत आ गे तो। अरे सुंदर दिखत हे गा, ये फल का खा लेतेंव, चख लेतेंव, अब मालूम होथे वो पखला, ओकर चखे तहाँ गए गा, नरक म चले गए। तो आदम अउ हव्वा के कहानी यही आथे कि कोई भी पेड़ लगे हे, ओकर फल ला हम सोच विचार के चखी, काहे गड़बड़ भी हो सकत हे अउ अच्छा भी हो सकत हे। न तो हम ओकर तिरस्कार करी, न तो हम ओकर स्वीकार करी, हम भली भांति मूल्यांकन कर ली। जीवन म जब कभी कोई चीज अपनात हे संगी, आँखी म जब कोई चीज ते अपनात हे संगी, नाक से कोई चीज सूंघत हे संगी, कान से कोई चीज सुनत हे संगी, पेट म कोई चीज लेगत हे संगी, तो ओकर पहिली ते भली भांति जान ले रे भैया कि ये तोर शरीर म, तोर मन म, तोर अध्यात्म म, तोर जीवन म, तोर जन्म म, तोर मरण म ये का रोल करही, कहीं गड़बड़ सड़बड़ तो नहीं कर दे। तो ओला ना, ओही ला हमन तत्वबोध बोल देथन। तत्वबोध यदि तोर जीवन म आ गे संगी, त तो तोर जीवन तो अब बदलिच गे, अब तै बदलिच गए, अब 23वां दिन आ गे कि तै बदले के बाद तोर भीतरी म फेर अहंकार मत आ जाए। तेला देखे परखे बर अंदर म हमेशा नम्रता के भाव लेके आओ। नम्रता, सहज बन, सहज बन रहे रहो। कहीं फूल मत जाबे कि मैं सब कुछ जान डरें, तो अध्ययन कर, लगातार जब अध्ययन करबे पुस्तक के, साहित्य के, वेद के, शास्त्र के, रोज के रोज जब तै साधु संत लंग बैठबे, ऋषि मुनि के चिंतन लंग बैठबे, पुस्तक के माध्यम से गा, रोज स्वाध्याय गा, अपन आप का अध्ययन गा, रोज 1 घंटा तै अपन चिंतन में जाबे, तब फिर तोके दिखही गा कि कहाँ तै अउ कुछ बच गए हे का, के सजावट में बच गए का, के छोले चाँचे ल बच गए का, के कहीं कोई दीवार बनात हे तो टेढ़वा तो नहीं हो गए, कहीं दरक तो नहीं गए हे, कहीं जमीन तो नहीं धसकस हे, कहीं कुछ अउ तो नहीं होत हे। तो ये इसका बोलथन निरीक्षण, आत्म परीक्षण बोलथन वही ला, आत्मनिरीक्षण बोलथन, वही ला आत्म मूल्यांकन बोल देथन, वही ला भीतरी यात्रा बोलथन, वही ला देखी बोलथन। अउ एकर बाद गा अब आगे 24वां दिन गा, तो 24वां दिन अलख जगाओ, अपन ज्योति जलाओ, के ऐसे ज्योत माता जलात रहो जेन कभू अंधेरा मत होए। तो एक हमन अखंड ज्योति बोल देथन गा। तो 24वां दिन संगी ते जब पाक साफ हो गए, सब कति ले भली भांति सुग्घर बन गए, अब 24वां दिन आगे जीवन म वो भगवान के विराट के अपन अंदर म ज्योति के जला ले, तो भीतर म अंधियार खत्म। अब अउ ज्योति ले बुझे मत दे, ओकर रखवारी कर, जगवारी कर, करम के तेल डार, चिंतन के बाती बनाओ अउ जीवन ला सुग्घर बनाओ, अउ वो ज्योति म ते जीवन जी। अब 25वां दिन तो जीवन ला हाईलाइट हो गए संगी। हाँ, बदल गए पूरा तय। पहली 24वां दिन के पहले ते आन तान रहे, अब बिल्कुल तब बदल गए। अभी 24 दिन ला पाए बर संगी, कोनो ला 24 महीना लगथे, कोनो ला 24 बरस लगथे, अउ कोनो ला 24 जन्म लग जाथे। त तोर चाह कतका हे कि ते का 24 घंटा भी बदल सकत हस? हाँ, पर तोर चाह कतका व्याकुल हस तैं, कतका तैं ओला सिद्ध करना चाहत हस, वो तोर चाह के ऊपर निर्भर हे कि तैं 24 घंटा में बदलबे, कि 24 दिन में बदलबे, कि 24 महीना में बदलबे, कि 24 साल में बदलबे, कि 24 लाख साल में बदलबे, कि 24 जन्म में बदलबे, कि 24 परिक्रमा में बदलबे, ओला तैं जानबे संगी। वो तोर समझ के बात हे भैया। त देखा संगवारी होवा, तो जिंदगी हे 24 के राउंड म 24 दिन म बदल जाथे। हमर कोशिका मन 24 दिन बदल जाथे, हमर पेट के रसायन 24 दिन बदल जाथे, हमर दिमाग के सुरता 24 दिन बदल जाथे, हमर जीभ के रसना 24 दिन बदल जाथे, हमर कान के कोशिका मन 24 दिन बदल जाथे, हमर आँख के रेटिना म 24 दिन परिवर्तन हो जाथे, 24 दिन म हमर विचार म बदलत रथे, 24 दिन हमर ग्रंथि मन म बदलाव होत रथे, 24 दिन म हमर श्वास प्रश्वास बदलत रथे, 24 दिन म हमर सुने समझे के तरीका बदलत रथे, 24 दिन म हमर रस रसायन स्वाद बदलत रथे। तो ये ना 24 दिन के बड़ हिसाब किताब हे और 24 घंटा के गा। तो देखा संगी संगवारी हो, ओला समझा परखा अउ अपन आप ला नवा बिहान म, नवा उजास म और नवा जिंदगी म स्वागत करा और अपन आप ला धन्यवाद से भरा कि आप 24 घंटा म अब बदल गए। तो संगी संगवारी विदा, फिर मिलबो, तब तक राम राम।